के होया, एक गांव की ताई अर शहर में चली गई अर बिचारी ने शौचालय नहीं पाया। अब शौचालय नहीं पाया तो अब गांव की ताई बिचारी उन नाली धोरै बैठ के पेशाब करण लागी। इतनी देर में एक पुलिसिया आ लिया डंडा लेके अर मार के नू बोला, "ताई, तुझे शर्म नहीं आती? ये गांव नहीं है, ये शहर है। यहाँ पे स्वच्छ अभियान चल रहा है मोदी जी द्वारा चलाया हुआ।" वह ताई ने के करया, बिचारी खड़ी हो ली। वो पुलिसिया नू बोला, "ताई, तेरा 100 रुपया का चालान कटेगा।" वा ताई नू बोली, "ओ भाई रोई के, मेरे कने तो यो 5 का नोट है, यो 5 का नोट लेवा तो ले ले।" वो पुलिसिया ने 5 का नोट लेकर धर लिया। ताई शहर सूर घूम आई, आके देख्या वो पुलिसिया चाय पीण लाग रहा। अर चाय पी के वा ताई टुकुर टुकुर देखण लाग रही उसने, "देख मेरा बेटा चाय पीण लाग रहा है।" ताई टुकुर टुकुर देखण लाग रही, वो चाय पीण लाग रहा। अर चाय पी के उसने, पुलिस आले ने, वो ताई आला 5 का नोट काढ़ के उस चाय आले दे दिया। अर ताई भागी भागी आई अर मार के छोटा सा थप्पीड़ा, नू बोली, "है नपुत्ते ढेड़, जब मैं ना मूतती तो तू के पीता?"